आज मम्मी हमरा के छोरे ले जात लिया तो बोलत लिया कि रे ई कौन स्कूलिया बच्चा बारसन, देख तो कथी लिखल बा ओकनी के जर्सी पे। हम बोली का मम्मी तू गजबे कहलू, केहू के स्कूलिया बच्चा बना देलू। ओनही से मम्मी इमली लेके आईली, हम अचार के मसाला बनावे। हम उनकरा से बतिया बतिया 4 गो चुरा लेनी, चुरा के पैकेट में डाल के चल देनी दूसरा रूम में, जाके बढ़िया से बैठ के चटका लेनी। उनकरा पतो ना चला हम एने चटकाइयो लेनी। खाते ही हमार ब्लड प्रेशर हाई हो गई। बहुत लोग के खराब बा कि आवते नु केहू आवेला तो सबसे पहले कुछ न कुछ पूछिए देवेला हमरा से। गुना हेकर भाग का होला, अब की बार हम तो ठानिए लेनी कि अब की बार हम कैलकुलेटर लेके रह करेगो माला बना के पहन ले। आ जिन पूछे न वही बेरा कैलकुलेट करके बता देम धाइसी। पर से एने मम्मी के मोबाइल अलगे डायरेक्ट हो गया, टिपत लिए कुछ आ जात रहे कुछ हो। बोले लगली अस्मिता के रे हमार मोबाइल में एकर सब्सक्राइब कर देना, सब्सक्राइब कोनो बोल देलन कि इस वीडियो को सब्सक्राइब करे, तो वही बेरा बोले लगली रे सब्सक्राइब कर। जिन ना करेलन वही बेरा उनका बेवताइयो कर